एगो दूसरा के लइका बा उठ के माल जाल बांध ले बस। आ एगो सर हमार लइका बा अभी ले सुत रे सर अभी ले सर सुतल बारो तहार गार तोपत तोपत सर हमार गार उघार हो गई सर तू नहीं बाबूजी बना खुश रहो ध्यान सुन गावे आ गई। अरे पाहुन बहन चोदवा नीचे हुए देख गोड़ टूटल लेके नु हां बहन चोदवा तोहरे कमी रहल खटे देखा तने बाबूजी देखा तने कैसे बोला था सरवा हमार ससुरा होता हमार ना आ केहू बिना कोई काम करेला हां त हमरा बाबू से गार मारवा गए देखा नहीं बाबूजी देखा तनी गंदा गंदा बात बोलता ठीक है तो कहता आज ले ओकरा खातिर एगो लेमचूस लियाल बरस सरगु आउ ना त का बाबूजी ए ते हिंग आइल बानी मिठाई लेके आइल बानी ले सब खो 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 रे तोरा माई के मलाई खी आई ई के मीठा लियाल बरे ऐसे तो बनिया तोरा माई के मीठवा हम काट लेती। तेरी बहनी कर मारे कहा रे बबुआ काहे चिल्लाता रे ना होय तक तोर दामाद मिठाई के जगह मीठा के भेली लेके आइल बाटे जाए दे बबुआ जाए दे खा ले इतना दिन से तो बाप के जूझ लिया होता लखा ए दे ना बेटा दे एगो तो काम भइल बेटा बकरे बियल बिया हल्दी मीठा के कामे आई ए खाली बात कहिए होई कि हमर नाश्तो पानी भेटाई ए नाश्ता के व्यवस्था नहीं खे नमकीन पानी पीबो ए तो हम हो बेला जाई बिना खइले हम जाएम ना सब लाज बीज धो के पी गइल बस सरबा धर सो खा सो हां हो दीदी कहां बाड़ी घर में घरे बाड़ी की कहूं आऊं जरत कोयला के आग तेरा गान में डाली बहन चद अरे छोड़ सर छोड़ मजाक में कोई नहीं है सर मजाक को नहीं छोड़ सर छोड़ ना रे सारी तो पूरा हम जवानी धसा देलक मार के अरे सर छोड़ ना रे मजाक में कोई नहीं है तो सब सीरियस ले तुम तूर दलिस गोर हाथ मत पूरे सर अरे बाप रे बाप माई रे माई मुतना हमरा भतार के मार के गार फाड़ देलक रे बाप रे सर छोड़ ना रे सर छोड़ सर बेटा तू कहूं चौरा में तारे को हम बताओ तनी बेटा बाप रे बाप 27 गांव के कुत्ता से गाड़ मारवाल बाकी ससुराल में लात ना धरे तू लो सरौलो मरले बारो लोग एकरा बहन के छेदो आज के बाद ससुराल हम ना जम छाटो बराबर साला इज्जत नहीं खन सकइले हमरा जाता नहीं अब सूते रहे अपन नहीं फोन कइला कि याद बहुत आवता ओकर अकेला नींदे नहीं खेलागत नहीं छे फोन कइले अच्छा करी कहूं ले अभी तक फोन ना आया एकरा बहन के चोदो अभी तक फोन ना कइल कहीं भाग तो नानू कर का करी जाए कि ना जाए साला फोन उन करत रहत नहीं छे का करी फिर जाए का ना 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 जाए जातन ऐसे रात तो हुई गई जाए अब भेंट करके मुलाकात करके चल आए ऐसे कोई रात में तो देखी नहीं
हट्टी होने उम्र हो लिहाजे नहीं के रौरा लाज शरम ये तो एता एता लड़का हो गेलन सर सबसे का बोलतनी घुमा ना घुमा ए हट्टी होने एता एता लड़का हो गेलन सर लेकिन लिहाजे नहीं के रौरा कुछ के तनी सा दांत बैठा ए हट्टी होने ना हट्टी ई का करेलू अब तो उम्र होता ना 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 हट्टी हट्टी तनी सा ना ये तनी सा ना हट्टी ये खाली हट्टी ना जी किस्मत बराबो ना तो बिछी में ना दे में केहली ये कहत नहीं हट्टी रौरा मन मन नहीं के कुछ करत हट्टी हलमान बन ना हट्टी हलमान है खाली हट्टी हट्टी ना जी तनी सा हट्टी ना जी अरे तनी सा हट्टी ना नींद बिछी ना बनू हट्टी ना खाली हलमान बन ना जा वहाँ हेता हेता लड़का हो गेलन सर रौरा कोनो लिहाजे नहीं के हट्टी ना होने हट्टी होने ये खाली तनी से दांत बैठल हो जाई ना हट्टी ना हो अरे का रो रो मतलब हट्टी होने हाथ तो वह चलो कौना के कुकुर कमारी गान रोग रता रे ओह सुते दा इस सरवा ना मानी सरवा हाथ तुर बही चोदो तो चोर हरे रे भोसरी उठ अब दे घर में चोर ढुकता उठ बाप रे बाप हमर रहती बेटा मुतन लाठा लिया घर में सरवा चोर ढुकता मारा से पहले अरे छोड़ दो बेटा रोक हमरा के तनी लाइट बार के देख ले दे कौना काम के चोर हो रोक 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 बेटा रोक रे दामाद जी आई बाप हाँ बाबूजी को लगा था नहीं खुश रहो अरे हम बाबू जा हाथ ना कचार देनी से बाबू के अपना बताई तो हम दामाद है कि दो गला चोद रही हम जब आवता नहीं तब पिटाता नहीं और तू सो रहू सार होकर हमरा के मरले बारो काल ही गांव के मुखिया के बुला के पंचायत करवाए मैं तारा गांव में पास करवाए का मुखिया जी बोलल जा हई पंचायत बिटोरले बा आ वो पक्ष के आदमी है नहीं बुलावल जाओ का भागे वो लोग आई कि नहीं आई बैठी लो ना बैठी लोग आते ही सर सरपंच साहब हाँ एकनी के आपके ठीक से फरियाद दी एकरी बहिनी करा हाय मुखिया एको बार जीतल ना एकर हम बात माने काहे रे काहे मुखिया जी का बात ना मानबे एकरा काला पता एकर मेहरारू एकरा के वोटे ना देलक आ एकर हम बात माने ए जब तारा पंचायत करावे करलक ह तो जीतल मुखिया के बुला लेत हे मुखिया के गांव के पीलियो बात माने ले अच्छा सरऊ अच्छा देखो तनी तू होगे के परे जाता रहो आगा पीछा जमीन हमरे बा तार हगनी मुसनी दोनों हम बंद करा दे जय दी मुखिया जी माफ कर दी हमार लड़का तनी बड़ करेला हमरा के माफ कर दी मुखिया जी ठीक बा बखोरन भाई तू बैठ काम होकर दो बात तो बोली रे माँ जी रोवा जरे का भइल बा देखिए मुखिया जी जरल खोनाटी से हमार गाल पर के मांस जरा देले बा सन बोली हम का गलती कैले बानी अरे मुखिया जी खोरनटिया जगह भुला करलक ह खाली मासे नु जरल बा ना त का जगह रही तीहे सरो बुझत देखा नहीं एगो बोली सर केना लबल वो बोला था पंचायत में देखो तो ये बखोरन समझाओ अपने बेटवा के ना तो मारे लात दू के गांव में भात फेंक दी
सरपंच ह सरवा की बॉयल हरे लात मारता। कहा बाप बेटा बुद्धाता सपना मेरे ना ना सरपंच जी हमने कुछ नहीं किया अपन कार्यक्रम स्टार्ट करी। हटते तो मुखिया जी जेवन जेवन हमरा भतार के मार के गार लाल कइले बा ओकर ओकर मार के गार पे चाम उठवाई तबे हमरा करे जाके ठंडक मिली। चुप रह भोसरी, तेहू तो रात में मरले बारिश पीड़ा से कपार पर। ए राजा जी रौरा के थोड़ी न मरनी रात के ना चिन्हाएल गलती से मार देनी। भोसरी तारा ना चिन्हा ना, इतना सुंदर चेहरा सलमान खान नियर, अब बोलो तो ना चिन्हा नहीं हो। भोसरी कहीं का सार तो नहीं सुअर निहर केस बा अब पेट ऐसा निकले बा बुझाता भाई जो दुगो लइका बा में आ चटखैली निहर गाड़ फेंक ले बा भाई जो सलमान खान निहर सार तो नहीं। अरे सरवा ई सब बात छोड़ा सो, ई घाटना होटल कैसे से बताओ सो हमरा के। रउए बताई सरपंच साहेब, अनहरिया रात में कोनो सरवाई तलार में से चिड़ाई के चोर ह कि दामाद हो। जहिया गए रहो देखे ओ दिन लार देखे गए रहो आए बैल नियर आगे पीछे घुमा के देख लो आज तहलो के दामाद नहीं खींचिना तनहरिया रात में तहलो के मारे के साजिश बा, हम सब बुझता नहीं तहलो के। ये तो लारे जानत रहे कि ससुरारे के खूटा से बनाई रहबो। देखी सरपंच जी तिरक में एगो फटफटी या 30,000 नगद देने के बात भई रहल, ई सरवा देले बाउन से कुछो ई मैं हर मौक समझता हूं से हमरा के। हाँ सरल हो अब गाड़ी के नाम हमार आंगड़ी ले ली है बहन चोद कहीं का। हाँ हम गांव के कुत्ता नहीं हई, साला पैंट और मुते वाला लड़का हमरा से मुंह लड़ावता। सरू एगो तो कुछ देलो ना, खा के सधाएम चाहे कितनो लात खाएम तब हम जाए। हाँ तराते खैले ना घर में खुरनाठी और चाहिए तो बोलो। हाँ तो सर लोग तुम्हें लोग यहाँ लड़ो लो, मुखिया जी और सरपंच जी दोनों निकाल मरवाई लो कि ना। हम कह रहे थे ना कि मुखिया के झाटो पर इज्जत नहीं है, वार्ड भी पंचायत इज्जत कर रहा है इसका। आई भरवा के हम पंचायत मानेंगे हैं? तुम्हारा बात कौन मानता है दोगला चोर? अच्छा अच्छा माधर चोट, हम तोरा के देखला बेटा आज रात के तार खाल खिंचवा के तेरी ऐसी के तैसी हम ना कर देनी तो फिर बुझियो हमरो मुखिया नाम ना। चल चल चली सरपंच साहब। अरे जो तोरा निहर मुखिया हम पंच 100 गो वोट देके 100 गो पैदा कर दे भाग सार हारल फारल मुखिया बहन चोद। बाबू यहाँ का लारू खरा तोरा चलो अरे सत्य दोगले हो इसका रे। चला लाड़ हमारे